सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पेपर लीक के विरुद्ध विधेयक आज संसद में पेश कयल जायत। पेपर लीक लेल बनावल जायत हाई पावर टास्क फोर्स। नीलेकनी होयतन ओकर अध्यक्ष। विजय दिवस पर रक्षा मंत्री राजनाथ सिंह साफ कर देलन कि पाकिस्तान के साथे खाली पीओके पर होत बातचीत। बीबीजी रामजी सरकारी स्कूल में बनावत अतिरिक्त क्लासरूम। जंतर मंतर के कैल गेल साफ सफाई। रोहतास के विक्रम में दिन दहाड़े 35 लाख रुपया के गहना जेवर के लूट जेवर दुकान से हो गए। सीएम सम्राट चौधरी पर विपक्षी नेता तेजस्वी के कैल गेल अमर्यादित टिप्पणी के कुछ नेता कर रहलन है निंदा। पर्यटन मंत्री केदार गुप्ता के बेटा से मांगल गल 50 लाख के रंगदारी। नीट पेपर लीक मामला में 400 से बेसी गिरफ्तारी कैल गेल है। उपद्रवी के फोटो और पोस्टर भी जारी कैलक है सरकार। असम में एगो फैक्ट्री में गैस सिलेंडर फटे से 4 मजदूर के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप खुद के कह रहलन है दुनिया के रक्षक। फिलहाल अमेरिका ईरान पर हमला न करत। फ्रांस के जंगल में आग लगे से 2.5 लाख लोग हो गलन है बेघर। नेपाल अब भारतीय रुपया पर लगल प्रतिबंध हटा दिलक है। नेतन्याहू जल्दी जैतन अमेरिका। डेंगू लेल मगध मेडिकल कॉलेज में 100 गो बेड रिजर्व रखल गेल है। क्यू डेंगा वैक्सीन भी जल्दी आ जाए। गया जी के धामी टोला के एगो पेंट फैक्ट्री पेंट दुकान में आग लगे से अफरा तफरी मच गई। 8 घंटा के कड़ा मशक्कत के बाद आग बुतावल गई। टेकारी के उप मुख्य पार्षद सागर दीवान के हो गए है मौत। रविंद्रनाथ ठाकुर के कहानी तोता के कैल गेल गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में प्रस्तुति। उन्हें टेकारी में काबुली वाला कहानी के कैल गेल प्रस्तुति। गया जिला के 254 मौजा के सीएस खतियान है गायब। वजीरगंज के केनार चट्टी गांव में 31 बच्छर बाद एगो युवक गांव लौटल। गांव वालन के में है खुशी के माहौल। आओ अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रमंडल खेल में मीराबाई चानू भारोत्तोलन में जीतलन स्वर्ण पदक, तब ऋषिकांड जीतलन रजत। तीसर का T20 match Bharat Zimbabwe के हरा के क्लीन स्वीप कैलक। जिम्बाब्वे के 3-0 से हरा दिलक। उन्हें सूर्यवंशी बनौलन ताबड़तोड़ 81 रन। T20 ranking में भारत फिर से शीर्ष पर काबिज हो गया है। यूथ हॉकी में भारत पाकिस्तान के हरा के बन गया है चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, पानी न बरसे से गया जी के तापमान कल 35 डिग्री तक पहुंच गया। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।